Recording by Voice Records. हमलती जलवा चढ़ाए हो जाइत राउर कृपा रउआ देती दया बरसाए। ओम नमः शिवाय। बाबा असोदेव घर बोलैती हमलती जलवा चढ़ाए हो जाइत राउर कृपा रउआ देती दया बरसाए। और कोनो उपाया करती देती हमारा के दर्शन रउआ से नहिया लागल अब मानत नइखे मन रउए आसरा पर बानी कुछ करिए भगवान रउआ से नहिया लागल अब मानत नइखे मन रउए आसरा पर बानी कुछ करिए भगवान रउआ से नहिया लागल अब मानत नइखे मन। Mixed by Lakshman Lucky. जन करी भोले बाबा जी मनवा थोर दुनिया में कहवा से ढुकल बा चोर। हाँ हाँ जन करी भोले बाबा जी मनवा थोर दुनिया में कहवा से ढुकल बा चोर। भोले बाबा जी भक्तन के अपनी जन टूटे देई पड़ा रउआ से नहिया लागल अब मानत नइखे मन रउए आसरा पर बानी कुछ करिए भगवान रउआ से नहिया लागल अब मानत नइखे मन रउए आसरा पर बानी कुछ करिए भगवान रउआ से नहिया लागल अब मानत नइखे मन। देव घर में असुरा कप का सगरो सुन कहाँ बानी भंगिया खा के अखिया हाँ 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 देव घर में असुरा कप का सगरो सुन कहाँ बानी भंगिया खा के अखिया राजवीर पुष्कर भगता पड़ता ने राउर चरण रउआ से नहिया लागल अब मानत नइखे मन रउए आसरा पर